बउआ मर तोरा कथी भेलो, कथी ले एना करे छ? ओ अजय भैया बड़ा जुलूम भा गेले हो। एहन कोन बात भेले मिलन बउआ? देखो न अजय भैया, काले से हमर बउआ आँख नहीं खोले से, लागे से कि न गाजा पिया देना से। बड़ा जुलूम भेले न ह। ई लोग सब की एना नहीं करे के चाहिए। तोरा एकेटा बेटा छलो, गजा पिया के बड़ा नहीं नीक काम केल के ने। बेहे तो देखो न की कर दे। लेकिन एगो बात कहियो मिलन बउआ, हां कथी? हमरा पता छे एकरा गजा के पियल को। हां भैया कौन के पियाल के? हे देखी बउआ, हम तो कहिले कह देबो न, लेकिन केकरो नहीं कह की। हां भैया कान पकड़े छियो, ककरो न कहबो। आ तू कह दबो न नाम तो बहुत हमरा पर तोरा एहसान है। तो हमरा विचार से 100% ई गछपिया सबके काम छिय।